आज झंडा गड़ी और 12 साल हो गलो चांदनी मैया के। तो बाबा के नाम बहागाड़ी, माए के नाम सिंगी गाड़ी और भाई के नाम अमित गाड़ी और हमार रेखा गाड़ी और सुमन गाड़ी और चांदनी गाड़ी। तो परिवार के और हम इनके पहान दादा जे गांव के पहाने को जे विधि विधान से पूजा अर्चना कर लो सरना में। और हम इन घर में झंडा गड़ी करत थी और ओमा प्रार्थना करत थी। तो सबके जय धर्म। तो 12 साल के बात करत है के? 12 साल, 12 साल होलो। तो 12 साल होलो, मतलब थोड़ा सा समाज के संदेश दे कि किस टाइप का। मैया के 2009 में उपास मिल रहा। अच्छा। 21 दिन के और पीपर टोली में सरना में। तो मैया हुए रही रहो और मैया बहुत छोटकी रहलो, 11 साल के रहलो। तो है समय उपास मिल रहो। तो हमीन उतना दिन से चल आयो धर्मेश बाबा के हमी सेवा अर्जी विनती करत रही और अभी भी करत थी ओमा विनती। तो हमीन के 28 तारीख ही झंडा बदली रहलो। तो कुछ कारणवश से हम करे नहीं सकली और आषाढ़ी पूजा भी रहलो। तो आज हमीन ओकर नाम से झंडा बदली आज कर ली। तो ओकरे लिए हमीन आज मतलब 12 साल में एक बार स्पेशल कराला कि कैसे? 12 साल हो गेलो। 12 साल हो गया। हाँ हाँ, हम कंफ्यूज। हर साल। मतलब 12 साल हो करे के नहीं? हर साल में। ओ हाँ, तो ये आज हाँ, अच्छा। 2020 में 12 साल हो गए। अच्छा अच्छा अच्छा, चल ठीक है। कहाँ गेलो मैया? मैया चांदनी। हाँ, पूजा करत हूँ। कुछ, हाँ, कुछ बोले चाहिए। हाँ, कुछ बोले चले, बोल मैया। तो पूजा में जमा जय धर्म। जय धर्म। आज हमीन के घर में प्रार्थना सभा आज 12वां वर्षगांठ होलो, जे कि हमके 21 दिन के उपास सरना माँ के द्वारा मिल रहो, जे कि 2008 में मिल रहो। और माँ की कृपा से हमके सरना में जे रहे के मौका मिल लो और माँ के पहचान के मौका मिल लो और भरोसा विश्वास दिला लो। घर के लिए, घर से जोड़े के लिए, खानदान से जोड़े के लिए, गांव से जोड़े के लिए हमके खड़ा कर लो, झोटा धर लो। माँ से यही विनती करबे कि सबके अर्जी विनती करा, विश्वास करा, माँ के चरण में सब सुख शांति मिलूला और आगे भी मिलता, उम्मीद भी रखीला माँ से। आज हम घर में सबके जुट है, झंडा बदली हो तो आज 12वां वर्षगांठ मना जाती हमीन। आज माँ हमीन से यही दुआ करबे माँ से कि हमेशा हमीन आगे बढ़बे, हमेशा सही रास्ता दिखा तो माँ और केको कुछ गलत नहीं हुए देतो। जे मैंने विश्वास नहीं करे ना, सब विश्वास करबे। और यहाँ सब कोई धर्म माए, धर्म बहन, धर्म दीदी, धर्म बाबू बहन मने आए हैं, सबके चला माए दुआ आशीष देवे, कृपा देवे। आज हमारे प्रांगण में आए के एकदम अर्जी विनती कराते है, हमारे सहायता कराता है, दुआ कराता है। माँ से यही विनती करीला कि सबके आशीष दुआ देवे और सबके चंगा भला रखे, सबके सुख शांति देवे। जय धर्म। तो दोस्तों, ये हरमू रांची जो हमारा सरना माँ जो उपवास वगैरह देती है और हमारे बहन लोग के द्वारा अपना धर्म के बारे में बताती है, अपने से नहीं, चाला माँ खुद बताती है, उसके द्वारा ये सुंदर सा एक सरना माए माहौल जो बन रहा है और बहुत अच्छा है। आप लोग भी इसी तरह से जब भी कुछ भी हो समाज को दिखाएं और समाज के बीच में आइए और समाज के काम कीजिए, तभी अपना सरना धर्म बहुत अच्छा और सुंदर हो सकता है। चलिए, एक भजन के माध्यम से आगे दिखाते हैं। चलो। जय धर्म। जय धर्म। जय धर्म। अगला भजन के बोल है हे सरनमा हे चाला है। सबके जय धर्म। जय धर्म। सरनामा हे चालायो, हे सरनामा हे चालायो, सुनोनी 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 पुकार, सुनोनी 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 पुकार, हे सरनामा हे चालायो, हे सरनामा हे चालायो, सुनोनी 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 पुकार, सुनोनी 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 पुकार। ढेर दूर से आवे माँ तोके खोजेले, नदी नाला पहाड़ पर्वत पार करके। ढेर दूर पार करके। सरना माए चलायो, हे सरना माए चलायो, सुनो नी सुनो नी सुनो नी सुनो नी पुकार, सुनो नी सुनो नी सुनो नी सुनो नी पुकार। दूर दूर डेरा माँ, संदेश भेज तेरी माँ। दूर दूर डेरा माँ, संदेश भेज तेरी माँ। सरना माए चलायो, सरना माए चलायो, सुनो नी सुनो नी सुनो नी सुनो नी पुकार, सुनो नी सुनो नी सुनो नी सुनो नी पुकार। सरना माए चलायो, सरना माए चलायो, सुनो नी सुनो नी सुनो नी सुनो नी पुकार, सुनो नी सुनो नी सुनो नी सुनो नी पुकार, सुनो नी सुनो नी सुनो नी पुकार, सुनो नी सुनो नी सुनो नी सुनो नी पुकार।